माही के नो भाव कैले हा उ सुत गइलन हा मेहरारू जगह ताड़ी मारे लगले हैं जवान। आज लक्ष्मी पूजा बा घर के मेहरारू के गृह लक्ष्मी कह जाला। घर के मेहरारू के गृह लक्ष्मी कह जाला। अतना भरल सभा में लक्ष्मी पूजा के दिन मेहरारू के मारा तड़े। इनका से नालायक कोनो मर्द धरती बाबा। अरे मरद है के भेड़वा। अच्छा इहो अपने आप के ब्यासे न बुझेले कि हम हो ब्यासे हैं ना भगले जैसे इहे पर कहब तो कहबो कि कहता पागल मारे दिमाग नहीं खे। अब मर्दे सब में केस भइल पाके वाला बा सब केस रे मर्दे। अब कहिया सुधर मेरे हमरा कहता रे कि हमरा मेहरारू के काहे कहला काहे बाप रे तराती के तो के करा कहा एगो क्या गीत गौले रहे पतिया नतिया पटना बा लंगरा ढोढ़ी चटना बा। अच्छा कौन लइका बाउर गौले रहे ना। अच्छा ये नु कलस कि देवारा ढोढ़ी चटना बा भौजाइए के नु चाटत रहे मौसी के ना नु चाटत रहे कोनो फुआ का चाटत तो मजाक तुम भौजाइए से नु कही जाई साली से मजाक कही जाई सरहोज से मजाक कही जाई सार से मजाक कही जाई फूफा से ना नु मजाक कही जाई मौसी से ना नु मजाक कही जाई आई है पहले कैसे आ जाता कि हमरा के मेहरारू तो कह देता रहो जैसे एक रे दुकान लगाता का कहने लेकिन औरा सब के बुझाता कि इतने पर समय रही ना समय एकरो से आगे जाई जहाँ तक ले हमने के सोचत नहीं की जहाँ तक सोचले नहीं की वहाँ तक समय जाई। तने खड़ा हो जा चलो पता लगे तो समैया एक रो आगे जाई ना रो काई भाई जी ए रंजन तो समैया एक रो आगे जाई ना रो काई भाई जी समैया एक रो आगे जाई ना रो काई भाई जी। कहाँ ले जाई कहाँ ले पत्नी बैठेगी पलंग के ऊपर पति पैर दवाई पत्नी बैठेगी पलंग के ऊपर पति पैर दवाई ढकने वाली चीजों को खुलेआम दिखावल जाई अब मर्दा बेलना से पिटाई ना रोकाई भाई मर्दा बेलना से पिटाई ना रोकाई भाई। जानता रहो भैया कोनो ब्यास के हम कुछ कहती ना खिसियती ना अंतिम ओकरा गरियबो ना करती लेकिन 3-3 दिन के जोगी आई लोग सोचता कि हमारा मोट मोट जट्टा हो गई वो पाछा ले सोचे के चाहे कि केकरा सोजा हम बानी आई लोग लगले निहारे लगता कौन करम कइलो जे विकलांग हो गइलो। अच्छा बताई ई विकलांगता कौन आज से बा सोच बदलो देश बदलेगा देश के प्रधानमंत्री कहले कि विकलांग के दिव्यांग ये विकलांग कौन आजे लोग बा अष्टावक्र मुनि 8 अंग से टेढ़ा रहले अष्टावक्र मुनि 8 अंग से टेढ़ा रहले आ सीता जी के पिता राजा जनक जी के गुरु रहले संदीप वस्त्रालय कपड़ा दुकान महेशिया बाजार 101 रुपया का पुरस्कार दिले बनी हार्दिक प्रणाम बा। अच्छा हमारा नियर तो विकलांग लोग ट्रेन में मांगे ला लो आ ई देवे ले
इहे ना ये अपना मौगियों से कहले कि अनहर लंगड़ाई तो तू दी हाँ खोल खोल के दी है खोल खोल कर दी गेठी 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 खोल खोल के दी है उघार उघार के दी है ढाकना उघार उघार के हाँ भाई पेटी के ऊपर पर्दा लगल रहेला बक्सा के ढाकना उघार उघार के दाता एक राम भिखारी सारी दुनिया के ना मांगेला केहू राजा के सोझा मांगेला केहू मालिक के सोझा मांगेला केहू रौरा सोझा मांगेला हम विकलांग खई त गा बजा लेता नहीं तू कौन बीएमपी के जवान बड़े तू हो तो जवान 6 पिट्टा हो के आ झाल लेके मुठिया होता आवो कुटू कौनची ओढ़ते बाड़ा तू साला तना नु बोले लागो ताड़ सगी कौन करम कइले लंगड़ हो गया गांड मरले है ये लंगड़ सही है तू बोला है ये तू बोला होला लंगड़ हो गई लंगड़ हो ही हो पागल और बा फैशन के हम का बतलाई फैशन बा रंगीला फैशन के का बतलाई फैशन बा रंगीला जवान तो जवान बा बुढ़वो हिलावे जीला तो देखी बुढ़ियो कमर डोलाई ना रोकाई भाई बैठा हो सीमा बैठ जा या तना बर चलाक में से हवे इनकर एगो बेटा बा 9-10 साल के डिटेलुआ ई खिस्सा ना हो भैया हकीकत कहता नहीं तो 9-10 साल के इनकर एगो बेटा बा एक दिन कहस कि पापा 50 गो रुपया दो का लावे का बा तो मम्मी कहली कि बेटा 1 किलो सेव ले आई है तो 30 रुपए किलो सेव दे लस तो बेचारा 1 किलो सेव ले 20 गो रुपया ले इनकर लइका बाजार से लौटल बपवा के 20 गो रुपया दे लस कहले पापा 30 रुपया के मम्मी के सेव हो गईला 20 रुपया ले आईनी खिसिया गई कहे जब अरे पगला 50 रुपया रहे तो 30 रुपया के 1 किलो ले ये 20 रुपया के लौटा के जले ले 20 रुपया के ले लेते सब लोग खा ली बेटवा के तब बात ई दिमाग में ढूक गई 5 दिन के बाद इनकर बेटवा के केस कटावे के रहे पापा 50 गो रुपया तो केस कटावे के बा चल दिलस कटावे के बढ़िया से कस के ठाकुर जी बढ़िया से फौजी कस केस काट तो दी हम रंजन व्यास के बेटा हैं ब्यास का लड़का मेरे मौसा का नाम मुकेश लोथा है मेरा अच्छा से चूल काट दीजिए बढ़िया से ठाकुर जी चूल काट दे ले कलमी उलमी बना दे ले कितना पैसा भाई काता ना 40 रुपया तो 10 रुपया तो बच गई लौटा के ले जाए तो पापा डटवे करी है ए ठाकुर जी 10 रुपया का और बना दीजिए ना बट ठाकुर जी पूरा कपड़वा छीन ले 10 रुपया में कपड़वा छीन ले घरे इनकर बेटवा आइल तो कहता अरे कपार क्या छिलौला रे तोरा कहनी की केस कटा के पापा वो दिन 30 रुपया के सेव किने 20 रुपया लौटा के लिए तो खिसिया गई कि 20 रुपया के और ले लेवे के चाहिए अब 40 रुपया का हजाम ठाकुर केस कटले रहन 10 रुपया बाचा रहे तो लौटा के का लाई कहनी कि 10 रुपया का और छीन दो बोका चला कहीं का सफा बोका अब कथा प्रसंग यहाँ के कथा तो हमारा ना बुझाई बोले यहाँ के बुझाइल होई यदि रौरा बुझाइल होई तो हमारा के प्रूफ करब कि कौना किताब से रौरा गावत अनुराग सागर से किताब ले आइल बनी कि ना अच्छा ला के दे ये माने हो कहे कि कोनो हमने की तिलक छेगा में नहीं किया रुपया पर हम निकाल बनी हमने के किताब कॉपी हमने के रामायण ग्रंथ मायने रखेला ब्यास गायक में अंतर का बा गाय के लोग जो होले पत्तल होले 25 पैसा वाला पत्तल खा पी के फेंक द कुत्ता चाटी आ ब्यास लोग स्टील के थड़िया खा पी के धो के धो दो बाबू खाइए धो दो दादा खाइए धो दो दादा सब लोग खाइए 7 कुर्सी इसे ब्यास के मानने बाकी कथा प्रसंग याद रखे नारी अंक से आप सबके कहानी सुनाओ तनी कि लक्ष्मी माता कहाँ से आई कहाँ से सबसे पहले लक्ष्मी माता कैसे ली कहाँ से कैसे बबुआ